हमने के पहला क्वेश्चन बा अलंकार कोनो काव्य में लग के का करेला। अलंकार कोनो काव्य में लग के का करेला। पहला शोभा वृद्धि करेला, शोभा कमी करेला, दोनों करेला, कोनो ना करेला। जैसे अलंकार जौन शब्द बा नु तवन दो शब्द से मिलके बनल बा, अलम और कार। अलम के अर्थ होला सजावट, ठीक बा। जैसे कि कोनो मेहरारू का करेली सा अपन सुंदरता के तनी और आकर्षित करे खातिर कि तनी और सुंदर लागी का करेली सा, उ गहना पहन लेवेली सा, मेकअप करेली सा, ठीक बा। तो अलंकार का बा, मेकअप बा एक तरफ से। जैसे कोनो दुकान के नाम तू देखलो खबा अलंकार ज्वेलर्स होला। तो अलंकार का होला सुंदरता बढ़ावेला। अलंकार के प्रकार के बात करिए तो हमनी के अलंकार के दो गो प्रकार देखे नहीं जाए, शब्द अलंकार आ अर्थ अलंकार। शब्द अलंकार कौन होला, जौना में शब्द संबंधित शोभा बढ़ेला, ठीक बा। आ अर्थ अलंकार कौन होला, जौना में शब्द पर कोनो मतलब ना रहेला, ओकर जौन पूरा अर्थ होखेला ओकर शोभा बढ़ रहेला। पहला क्वेश्चन बा कि अलंकार कोनो काव्य में लग के का करेला। तो हम बतैनी ह शोभा में वृद्धि करेला। का करेला, शोभा में वृद्धि करेला, ऑप्शन ए। चलो सेकेंड नंबर क्वेश्चन बा अलंकार के मुख्यतः भेद होखेला। एकर मतलब भी कहता कि अलंकार के क गो भेद होला। पहला शब्द अलंकार, दूसरा अर्थ अलंकार, तीसरा दोनों और डी कौनो ना। दू गो भेद होखेला हम बतैनी ह। तो एकर ऑप्शन नंबर सी आंसर हो जाई। क्वेश्चन नंबर 3 बा शब्द अलंकार कोनो काव्य में लग के करेला। तो हम बतैले रहनी ह कि शब्द अलंकार जौन होला तो उनका करेला शब्द में लागेला तो उजा का होला, शब्द के शोभा बढ़ जाला। तो हमनी के ऑप्शनों में देले बा शब्द से शोभा वृद्धि, अर्थ से शोभा वृद्धि, दोनों, कौनो ना, ठीक बा। तो दोनों तो होखी ना, शब्द अलंकार नाम बा तो एहू से पकड़ लेबे के बा कि इ का करेला, शब्द से शोभा वृद्धि करेला। का करेला, शब्द से शोभा वृद्धि करेला। हमनी के 4 नंबर क्वेश्चन बा कि अर्थ अलंकार कोनो काव्य में करेला। शब्द से शोभा वृद्धि करेला, अर्थ से शोभा वृद्धि करेला, दोनों करेला, कोनो ना करेला। कि शब्द अलंकार जौन रहेला तौन शब्द से शोभा वृद्धि करेला। अर्थ अलंकार नामे बा तो इ का करी, अर्थ से शोभा वृद्धि करी। तो ऑप्शन बी आंसर हो जाई। का करेला, अर्थ से शोभा वृद्धि करेला। हमनी के 5वां नंबर क्वेश्चन बा कि यमक कौन अलंकार ह। हमनी के ऑप्शन में देले बा शब्द अलंकार, अर्थ अलंकार, दोनों, कौनो ना। तो अलंकार जौन होखेला दो प्रकार के होखेला, शब्द अलंकार, अर्थ अलंकार, ठीक बा। हमनी के देखल जाए कि शब्द अलंकार का करेला, शब्द में शोभा वृद्धि करेला। तो शब्द अलंकार का हमनी के प्रकार देखल जाई 3 गो, कौन कौन, अनुप्रास, यमक, श्लेष। और जहाँ शोभा शब्द पे निर्भर ना करेला यानी अर्थ से शोभा वृद्धि होखेला तो ओकर प्रकार होला 4 गो, उपमा, रूपक, उत्प्रेक्षा और मानवीकरण। 4 गो प्रकार होला। तो एजा पूछले बा कि यमक कौन अलंकार ह। हम ई बतैनी कि जहाँ शब्द संबंधी शोभा पावल जाला तहाँ शब्द अलंकार होला और एकर प्रकार होला अनुप्रास, यमक आ श्लेष। तो यमक पूछले बा तो यमक कौन अलंकार हो गई, शब्द अलंकार। तो एकर सही उत्तर हो गई ऑप्शन ए। एकर अगला क्वेश्चन देखल जाओ उपमा कौन अलंकार ह। उपमा कौन अलंकार ह। तो ऑप्शन दिले बा शब्द अलंकार, अर्थ अलंकार, दोनों, कौनो ना। जहाँ शोभा शब्द पे निर्भर ना करेला तो उ होखेला अर्थ अलंकार। और एकर 4 गो प्रकार बतैनी है, उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, मानवीकरण। इ 4 गो प्रकार बतैले बा। तो ये क्वेश्चन बदल भी सकेला कि रूपक कौन अलंकार ह, उत्प्रेक्षा कौन अलंकार ह। तो क्वेश्चन चेंज कर सकेला, यही हम 4 प्रकार बता देनी है। फिलहाल हमनी के पूछले बा कि उपमा कौन अलंकार ह। तो एजा हमनी के का आंसर हो जाई, ऑप्शन नंबर बी अर्थ अलंकार। कौन अलंकार ह, अर्थ अलंकार। 7वां नंबर क्वेश्चन पूछले बा अग्नि शब्द ह का ह, तत्सम ह, तद्भव ह, देशज ह, विदेशज ह। तत्सम माने का होला, तो तत्सम, तत्सम 2 शब्द से मिलकर बनल बा। कौन कौन, तत् आ सम। तत् माने होला ओकरा, ओकरा माने संस्कृत, आ सम माने होला समान, ठीक बा। माने जेवन शब्द संस्कृत से बिना कोनो बदलाव कइले ले लिहल जाला ओकरा के कहल जाला तत्सम। ई सब हिंदियों में पढ़े के बा। तद्भव कौन कहला, तत् माने हो गइल ओकरा, माने संस्कृत, आ भव माने हो गइल उत्पन्न, माने संस्कृत से उत्पन्न। तो संस्कृत से उत्पन्न जौन हो गइल तेवन हो गइल तद्भव, यानी संस्कृत से उत्पन्न होकर रहेला। जैसे अगर हमने के तत्सम के बात करिए तो अग्नि हो गई। अग्नि के धीरे धीरे कहत कहत आदमी आग कहे लागल, संस्कृत से उत्पन्न भइल बा तो ई हो गइल तद्भव। ऑप्शन सी बा कि देशज शब्द। तो देशज कौन कहला, देश आ ज माने होखेला का, जनमल। जज माने का होला, जन्मल।
देश में जन्मल। तो जवन शब्द आपन देश के बोलियन से निकलल रहेला और प्रयोग में आवेला उ होखेला कौन शब्द? देशज। आ विदेशज मने समझते बड़ा कि जवन शब्द विदेश से आइल हुई। तो जैसे हमने के देशज शब्द के उदाहरण लीजिए, लोटा। लोटा कौन शब्द हो गई? देशज। विदेशज शब्द कौन हो गई? फुल पैंट। जैसे आदमी क्रिकेट खेलेला तो ओहू में कई गो विदेशज शब्द बोलल जाला, जैसे नो बॉल बा, वाइड बाटे, आउट बाटे। तो ई सब कौन शब्द हो गई? विदेशज शब्द हो गई। ठीक बा। तो हमनी के 7वां नंबर क्वेश्चन बा कि अग्नि कौन शब्द है? तो हम बतैले हनी कि अग्नि जौन शब्द है तौन हो गई तत्सम शब्द हो गई। तत्सम मने तत् मने ओकरा समान। जौन शब्द संस्कृत से ज्यों के त्यों लिहल जाला त्यों होखेला तत्सम। हमनी के 8वां क्वेश्चन बा कि आग शब्द ह तत्सम, तद्भव, देशज, विदेशज। आग शब्द कौन शब्द हो गई? तद्भव हो गई। तद्भव मने ओकरा यानी संस्कृत से उत्पन्न भइल बा। आग कौन शब्द से उत्पन्न भइल बा? अग्नि शब्द से। अग्नि हो गई संस्कृत शब्द, तो ओकरा से उत्पन्न भइल बा, तो ई हो गई हमनी के तद्भव। अब हमनी के 9वां नंबर क्वेश्चन बा कि तरुवारी शब्द ह। तो तरुवारी के मतलब होला तलवार। हमनी के ऑप्शन बाटे तत्सम, तद्भव, देशज, विदेशज। तो ई हो गई तत्सम शब्द, संस्कृत के समान शब्द बा। चलो 10वां नंबर क्वेश्चन बा कि फुल पैंट शब्द ह तत्सम, तद्भव, देशज, विदेशज। तो फुल पैंट जौन शब्द हटे ई हटे विदेशज। ठीक बा। कौन शब्द है? ई विदेशज शब्द है। 11वां नंबर क्वेश्चन बा कि जहाँ सुई न समाये तहाँ हेंगू समावल मुहावरा के अर्थ का होखेला? सरल काम भइल, कठिन काम भइल, काम भइल, काम ना भइल। तो इमेजिन कर जहाँ सुई न समा सकेला, यानी इतना छोटा बिल बा वहाँ सुई तक नहीं जा सकत, वहाँ हेंगू समावल जा रहल बा, यानी कठिन काम कर रहल बा आदमी। ठीक बा। बहुत कठिन काम कर रहल बा। तो एकर ऑप्शन हो गई का? बी, कठिन काम कइल। 12वां नंबर क्वेश्चन बा आगी में कूदल मुहावरा के अर्थ होखेला? ऑप्शन ए कठिन काम कइल, सरल काम कइल, काम ना कइल। आगी में कूदल माने कि जान जोखिम में डालल। जान जोखिम में काहे आदमी डाला? जौन कठिन काम होखेला तौन में आदमी के जान जोखिम में पड़ जाला। जैसे मान के चला कि मुखिया जी के लड़का से उजराए के मतलब आगी में कूदल बा, यानी कठिन काम बा। उनका जोरे आपन जान जोखिम में डालत तड़, उनका जोरे लागत तड़। तो मुखिया जी के लड़का भी पावर बा, मुखिया जी भी पावर बा, तो तू का करत जान जोखिम में डालत तड़ आ ओकरा जो लाग गइल बड़, तो मने तू का कइल? कठिन काम कइल, तू अपन जान के बाजी लगा देल। तो ई मतलब होखल कि कठिन काम कइल। तो एकर ऑप्शन ए सही हो जाई, कठिन काम कइल। 13 नंबर क्वेश्चन बा कि नीलकंठ कौन समास ह? तत्पुरुष समास ह, बहुब्रीहि समास ह, द्वंद्व समास ह, द्विगु समास ह। तत्पुरुष समास उ होखेला जौना के दूसरा पद प्रधान होखेला। एकर 6 गो भेद पावल जाला। बहुब्रीहि समास उ होखेला जौना के ना पहिला पद प्रधान होला ना दूसरा पद प्रधान होखेला, ई कोनो तीसरा के बात करेला। ठीक बा। द्वंद्व समास उ होखेला जौना के दोनों पद प्रधान होला। आ द्विगु समास उ होखेला जौना के प्रथम यानी पहिला पद का होला? संख्या सूचक होला। का होला? संख्या सूचक होखेला। कहता नीलकंठ। नीलकंठ तो हमरे के समझते बा नीलकंठ केकरा कहल जाला भाई? तो नीलकंठ कहल जाला शंकर जी के। जैसे लंबोदर, तो लंबोदर केकरा कहल जाला भाई? तो ई कहल जाला गणेश जी के। जैसे वीणा पाड़ी, तो वीणा पाड़ी केकरा कहल जाला भाई? तो ई कहल जाला सरस्वती मैया के। तो ए लिखल बा नीलकंठ, लेकिन हमन के केकर छवि बनावत जा दिमाग में? शंकर जी के। तो ई जौन हो गइल ई हो गइल बहुब्रीहि समास। 14 नंबर क्वेश्चन बा कि अनजान कौन समास ह? ऑप्शन ए तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु, नय। नय समास कौन होला? नय समास में पहले ही कह दी नहीं नहीं, कहते बा नहीं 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 बाबा नहीं, कहते बा नय समास मने उ नकार दी पहले ही। जैसे अस्वस्थ आए, तो अस्वस्थ मने अ मन होखेला ना, आ स्वस्थ स्वस्थ नहीं खन, उ नकार देलस। मने कोनो चीज में नकार देलस तो समझ कि उ नय समास बा। तो एमे का कहता? अनजान मने ई जानते नहीं खे, अनजान। तो अनजान नय समास हो गई। ठीक बा। 15 नंबर क्वेश्चन बा कि चौराहा कौन समास ह? ऑप्शन बाटे तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु, नय। चौराहा जौन हटे उ हटे द्विगु समास। द्विगु समास काहे ह? तो जौना शब्द से संख्या सूचक बोध होखेला उ होखेला द्विगु। जैसे नवरत्न, चौकोर, चौराहा। मने चौराहा मने हो गइल 4 राह, 9 रत्न मने 9 रत्न। आ चौकोर यानी 4 गो कोर होके ओकर जौना के आए कहता कि ना
तो एजा का होता संख्या के सूचक करता। तो जवना में भी संख्या सूचक होई तो हो जाई द्विगु। द्विगु समास के याद करे खातिर ई समझला कि दूगो कहता। का कहता? दूगो। तो दूगो में का होता? संख्या होता। द्विगु, दूगो। तो 15वां नंबर क्वेश्चन के ऑप्शन सी। 16 नंबर क्वेश्चन बा लोटा डोरी कौन समास ह? द्वंद्व, तत्पुरुष, द्विगु, नई। ई हटे द्वंद्व समास। का हटे? द्वंद्व समास। एकरा के हम कैसे जानबी? एकरा के जाने के सबसे आसान तरीका बा, अगर ओकरा में डैश होखे तो समझ कि द्वंद्व समास हो। आ एकर डिफिनेशन होखेला कि दोनों पद प्रधान होखेला, जैसे माई बाप, दया धर्म, लोटा डोरी। आए तो ई का हो गई? दोनों पद प्रधान बा। तो 16 नंबर के ऑप्शन का हो जाई? ए द्वंद्व। 17 नंबर क्वेश्चन बा त्रिवेणी कौन समास ह? तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु, नय। त्रिवेणी। तो त्रि मने का होखेला? तीन। तो ये तीन आ गई तो मने कि एकरा में संख्या सूचक शब्द हो गई। तो संख्या सूचक जब शब्द आ जी तो वहाँ कौन हो जाई? द्विगु हो जाई। 18वां नंबर क्वेश्चन बा ध्वनि के मेल से बनेला वर्ण, शब्द, वाक्य तीनों। ध्वनि जौन बोलनिहार के मुंह से उच्चारित होके आ सुनिहार के कान में सुनाएला ओकरा के ध्वनि कहल जाला। ठीक बा? मने कि भाषा के ई सबसे छोट इकाई ह। अब एकर टुकड़ा ना कइल जा सकेला। ठीक बा? एकरे मदद से वर्ण बनेला। का बनेला? एकरा मदद से वर्ण बनेला। तो जैसे क हो गइल, च हो गइल, फ हो गइल, ब हो गइल। तो ई सब का हो गइल? वर्ण हो गइल सन। तो एकरे मदद से का बनेली सन? वर्ण। तो 18वां नंबर क्वेश्चन के ऑप्शन हो गई ए सही। 19वां नंबर क्वेश्चन बा कि वर्ण के मेल से बनेला अक्षर, शब्द, वाक्य कौनो ना। जब दूगो वर्ण मिलेला तब शब्द बनेला। जैसे हम एजे लिखनी क आ ल, कल लिख देनी तो कल का हो गई? एगो शब्द हो गई। तो क एगो अलग वर्ण, ल एगो अलग वर्ण। क प्लस ल जोड़नी है तो कल बनला। तो दूगो वर्ण मिलल है तब बनल है कल। ठीक बा? माने तो वर्ण के मिलला से का बनेला? शब्द बनेला। ये अक्षर ना कही, ये अक्षर ऐसे ना कही। अक्षर माने होला अक्षर, ओकरा के और मतलब कम ना कइल जा सके। तो ये का होखेला? वर्ण होखेला। एक तरफ से ई भी कह सकेनी जा कि अक्षर और वर्ण दोनों सेमे होखेला। ठीक बा? माने के 19वां नंबर के हो जाए ऑप्शन बी आंसर शब्द। 20 नंबर क्वेश्चन बाकी शब्द के मेल से बनेला ऑप्शन ए बा वर्ण, अक्षर, वाक्य तीनों। शब्द लिखो तनी कल चलाव। ठीक बा? कल चलाव। तो दूगो हम शब्द मिलैनी तो ई का बन गई? एगो पूरा वाक्य बन गई। का बन गई? वाक्य बन गई। तो एकर मतलब ई साबित होता कि शब्द के मिलला से का बनेला? वाक्य बनेला। तो एकर ऑप्शन सी सही हो जाई। 21 नंबर क्वेश्चन बाकी वर्ण के भेद होखेला ऑप्शन में बा 5, 4, 3, 2। आंसर हो जाई ऑप्शन डी 2। तो वर्ण के कौन कौन भेद होखेला? तो स्वर वर्ण और व्यंजन वर्ण। शुरू से आदमी पढ़ता स्वर और व्यंजन के। ठीक बा? स्वर में आ जाला आ और व्यंजन में क ख ग घ आ जाला। 22 नंबर क्वेश्चन बाकी शब्द के भेद होखेला। शब्द के परिभाषा होखेला कि वर्ण चाहे ध्वनियन के मेल से बनल अर्थबोधक वर्ण समुदाय के शब्द कहल जाला। ठीक बा? एकर जौन प्रकार बा उत्पत्ति यानी कि मूल, बनावट, रूपांतरण के आधार पे अलग अलग तरह के होखेला। ठीक बा? अगर हमनी के उत्पत्ति के आधार पर देखल जाओ यानी मूल के आधार पे देखल जाए तो 5 प्रकार के देखल जाई। कौन कौन? ठेठ, तत्सम, तद्भव, देशज आ विदेशज। ठीक बा? रचना चाहे बनावट के आधार पे देखल जाई तो 3 प्रकार मिली, रूढ़, यौगिक और योग रूढ़। रूपांतरण के आधार पे देखल जाई तो 2 गो मिली, विकारी आ अविकारी। लेकिन हमनी के एमे तो स्पष्ट भइले नइखे कि कवना आधार पर पूछता, कवना आधार पर पूछता। और ऑप्शन देखल जाओ ऑप्शन ए में बा 2, बी में बा 3, सी में बा 4 और डी में बा 5। एकर हमनी के आधार क्लियर नइखे तो हमनी के कौन लेके चल जाई? 2 गो लेके चल जाई। 22वां नंबर के हमनी के कबहू पूछी कि शब्द के कई गो भेद होखेला तो 2। ठीक बा? कई गो होखेला? 2। क्वेश्चन नंबर 23 बाकी वाक्य के भेद होखेला। हमनी के ऑप्शन बाटे 5, 4, 3, 2। एकरो प्रकार जौन बा आधार पे अलग अलग बा। जिससे अर्थ के आधार पर होखेला अलग टाइप बा, एकर रचना के आधार पे अलग टाइप बा। तो हमनी के रचना के आधार पर देखल जाए
तो रचना के आधार पे एकर 3 गो प्रकार होखेला। कौन कौन होला? सरल, संयुक्त आ मिश्रित। जब हम भोजपुरी व्याकरण पढ़ाई तो ई सब बढ़िया से डिस्कस कइल जाई। फिलहाल क्वेश्चन देखल जाओ कि वाक्य के भेद क गो होखेला? 3 गो। 24वां नंबर क्वेश्चन बा कि लिंग के भेद होखेला। ऑप्शन बाटे 2, 3, 4, 5। संज्ञा के जवना रूप से वस्तु चाहे व्यक्ति के नर चाहे मादा होके के बोध होखेला ओकरा कहल जाला लिंग। तो लिंग के हमनी के 2 गो प्रकार देखली। कौन कौन? स्त्रीलिंग आ पुल्लिंग। 25वां नंबर क्वेश्चन बा वचन के भेद होखेला। ऑप्शन बा 5, 4, 3, 2। वचन के 2 गो भेद होखेला। कौन कौन वचन? एक वचन आ बहुवचन। तो हमनी के ऑप्शन डी सही हो जाई। 26 नंबर क्वेश्चन बा पुरुष के भेद होखेला। ऑप्शन ए 2, बी 3, सी 4, डी 5। पुरुष के भेद होखेला 3 गो। कौन कौन? उत्तम पुरुष, मध्यम पुरुष और अन्य पुरुष। 3 गो हमनी के ऑप्शन बी सही हो गई। 27 नंबर क्वेश्चन बा कि संधि के भेद होखेला। ऑप्शन बा 2 गो, 3 गो, 4 गो, 5 गो। तो संधि के जौन भेद होखेला नु तो होखेला 3 गो। कौन कौन? स्वर संधि, व्यंजन संधि आ विसर्ग संधि। ठीक बा, चलो आगे देखल जाओ। काल के भेद होखेला। ऑप्शन बा 5 गो, 4 गो, 3 गो, 2 गो। एकर आंसर हुई ऑप्शन सी 3 गो होखेला। कौन कौन होला? भूतकाल, वर्तमान काल और भविष्यत काल। ये 3 गो प्रकार होखेला काल के। 29वां नंबर क्वेश्चन बा क्रिया के भेद होखेला। ऑप्शन बा 2, 3, 4, 5। क्रिया भी जौन बा रूप, लिंग, वचन, पुरुष के आधार पर बदलत रहेला। लेकिन हमनी के 2 गो मेन प्रकार से देखल जाई। कौन कौन? अकर्मक आ सकर्मक। आंसर हमनी के हो जाई 2 गो, ऑप्शन नंबर ए। 30वां नंबर क्वेश्चन बा संज्ञा के भेद होखेला। संज्ञा के सब केहू जानता कि केहू व्यक्ति, वस्तु, स्थान आदि के नाम के का कहल जाला? संज्ञा कहल जाला। ऑप्शन ए 5, 4, 3, 2। हमनी के सब केहू जानता नहीं जा कि संज्ञा के 5 गो भेद होखेला। ठीक बा। 31 नंबर क्वेश्चन बा विशेषण के भेद होखेला। ऑप्शन में बाटे कि 2, 3, 4, 5। विशेषण के भेद क गो होखेला? 4 गो। 32वां नंबर क्वेश्चन बा सेतु खा रहल कैसन वाक्य ह? ऑप्शन ए सरल, ऑप्शन बी मिश्र, ऑप्शन सी संयुक्त, ऑप्शन डी तीनों। 3 गो प्रकार बतैनी है पीछे। कौन कौन? सरल, मिश्र आ संयुक्त। सरल ओकरा कहने जा कि एगो पूरा वाक्य जिसे रमुआ खैलस। संयुक्त वाक्य उ होखेला जुड़ल वाक्य होखेला। ठीक बा। जुड़ल वाक्य मने ओकरा में एगो लिंक करे वाला चाहिए, जिसे आ लग रही चाहे भा लग रही। ठीक बा। जिसे रमुआ खैलस आ हाथ धोवलस। आ मिश्रित वाक्य उ होला अगर ओकरा के अलग अलग कइल जाओ तो कुछ अधूरा ओकरा में लागी। जैसे हम ना जननी की रमुआ खैलस आ हाथ धोवलस। अगर हम रमुआ खैलस के हटा दी, बाची हम ना जननी की, तो ई अधूरा लागी कि हम ना जननी, का ना जननी, कुछ अधूरा एकरा में रह जेनु। तो जौना में अधूरा अगर अलग कइला पे अधूरा बात जाला उ होइल मिश्रित वाक्य। तो हमनी के में सीधा सिंपल वाक्य लिखल बा। सरल मने होला सिंपल। सिंपल मतलब होला आसान। ठीक बा। तो सेतु खा रहल ह, एकरा में कोनो नइखे जुड़ल, एकरा में कोनो जोड़त नइखे आ ना ही अधूरा लागता। आंसर हो जाई ऑप्शन ए। कौन चीज ह? सरल वाक्य ह। क्वेश्चन नंबर 33 दिव्या धीरे धीरे पढ़ेली में क्रिया विशेषण ह। क्रिया मने होला कोनो काम, जैसे खाइल, पियल, जाइल, घूमल। क्रिया विशेषण मने होला वो काम कैसे होता, वो काम कैसे होता। जिसे ए में बाटे धीरे धीरे। क्रिया का कहतरी? पढ़तरी। ई हो गइल हमनी के क्रिया। ठीक बा। आ कैसे पढ़तरी? तो धीरे धीरे। तो क्रिया विशेषण का कहला? वो काम के विशेषता बतावेला। वो काम के विशेषता बतावेला कि वो काम कैसे हो रहल बा। ऑप्शन ए दिव्या, ऑप्शन बी धीरे धीरे, ऑप्शन सी पढ़ेली, ऑप्शन डी कौनो ना। तो दिव्या हो गई संज्ञा, ई नाम हटे। धीरे धीरे क्रिया विशेषण। ठीक बा। ई हमनी के आंसर हो जी ऑप्शन नंबर बी। सी हो गई पढ़ेली, ई हो गई क्रिया। ठीक बा। तो हमनी के आंसर का हो जाई? ऑप्शन नंबर बी धीरे धीरे। 33 नंबर क्वेश्चन बा कि स्वर वर्ण के उच्चारण होला बिना केकरो मदद के, केकरो मदद के, दोनों, कौनो ना। स्वर वर्ण जौन होला अ आ हर्षई दीर्घई हर्षऊ दीर्घऊ ए ऐ ओ, तो ई हो गइल हमनी के स्वर वर्ण। तो
एकरा के हमनी के जब उच्चारण करे नहीं जा तो एकरा में कुछ छुपल ना रहेला। जैसे हम अ के उच्चारण करम तो एकरा में नइखे बुझात कि कुछ जुड़ल बा। हम आ के उच्चारण करम तो ई ना बुझाई कि ओकरा में कुछ जुड़ल बा। आ कुछ ओकरा में जुड़ल नइखे। यह अगर हम करी क के उच्चारण करी तो एकरा में कुछ जुड़ल बा। का जुड़ल बा? अ जुड़ल बा। का जुड़ल बा? अ जुड़ल बा। तो एकरा क के उच्चारण करे खातिर हमनी के का के जरूरत पड़ता? अ के जरूरत पड़ता। तो हमनी के क का हटे? व्यंजन ह। लेकिन हमनी के अ जौन हटे का ह? स्वर ह। तो ये पूछता कि स्वर वर्ण के उच्चारण होला बिना केकरो मदद से होला। ऑप्शन ए ठीक बा। 35 नंबर क्वेश्चन बा कि व्यंजन वर्ण के उच्चारण होला। अभी बतैबे कइनी है कि जैसे क में अ छिपल बा। क में का छिपल बा? अ। तो ई मदद लेता कि ना? तो स्वर के मदद लेता। हमनी के ऑप्शन देले बा स्वर के मदद से ना, दोनों, कोनो ना। तो हमनी के ऑप्शन नंबर ए सही हो जाई। ठीक बा। स्वर के मदद से व्यंजन वर्ण के उच्चारण होखेला। तो 36 नंबर क्वेश्चन बा सार्थक शब्द कहल जाला। हमनी के ऑप्शन बा जेकर अर्थबोध होखेला, जेकर अर्थबोध ना होखेला, सी बा दोनों, कोनो ना। शब्द के दूगो प्रकार हो गइल, सार्थक आ निरर्थक। ठीक बा। सार्थक शब्द ओकरा कहल जाला जौना के अर्थ प्रकट होखेला। अर्थ साथ होला। सा माने साथ आ अर्थ माने अर्थ के साथ रहेला। तो एकरा में ऑप्शन नंबर ए बाटे अर्थ के बोध करावेला। 37 नंबर क्वेश्चन बा निरर्थक शब्द कहल जाला जेकर अर्थ बोध होखेला, जेकर अर्थ बोध ना होखेला। ऑप्शन सी दोनों, कोनो ना। तो ई साफ साफ बतावता कि निरर्थक माने एकर कोनो अर्थ ना होखे। ठीक बा। तो ऑप्शन नंबर बी हो जाई एकर कि जेकर कोनो अर्थ बोध ना होखेला निरर्थक शब्द। 38 नंबर क्वेश्चन बा कि सीता खा रहली है में कौन काल बा। ऑप्शन देले बा वर्तमान, भूत, भविष्यत, कोनो ना। हम बताइनी काल के 3 गो प्रकार होला, वर्तमान, भूत आ भविष्यत काल। ठीक बा। तो रीता खा रहली है माने रीता खा तड़ी, कहे के मतलब बा कि रीता खा तड़ी। तो ई कहाँ बाटे? वर्तमान में बा। ई कौन बाटे? वर्तमान में बा। तो ऑप्शन नंबर ए एकर सही हो गई। 39 नंबर क्वेश्चन बा रीता खैले रही में काल ह। ऑप्शन बा वर्तमान, भूत, भविष्यत, तीनों। तो रीता खैले रही माने उ काम कैले रही। तो भूतकाल उ होला जौन बीत गइल रहेला। ऑप्शन नंबर बी। 40 नंबर क्वेश्चन बा रीता काल खइहे, काल ह। ऑप्शन देले बा वर्तमान, भूत, भविष्यत, कोनो ना। भविष्यत मतलब जौना में भविष्य के बात होई, आवे वाला दिन के बात होई, ओकरा कहल जाला भविष्यत काल। रीता काल खइहे तो का बात करता? आवे वाला दिन के बात करता, यानी भविष्य के बात करता। तो ई का हो जाई हमनी के ऑप्शन नंबर सी आंसर हो जाई। ऑप्शन नंबर सी 40वां के ऑप्शन नंबर सी। 41 नंबर क्वेश्चन बा कि एह में स्वर कौन ह। ऑप्शन बा स, प, अ, म। स्वर व्यंजन तो पता होखबे करी। क ख ग घ के व्यंजन कहल जाला आ स्वर कहल जाला अ आ के। तो एकरा में स, प, म ई सब का ह? व्यंजन ह। एमे अ जौन बाटे ई का हटे? स्वर ह। 42 नंबर क्वेश्चन कहता कि एह में व्यंजन हटे। ऑप्शन ए अ, द, आ और ई। देखो भोजपुरी में अ, आ, हर्षई दीर्घई, हर्षऊ दीर्घऊ, ए, ओ, औ 12 गो स्वर होखेला। व्यंजन क गो होला? 32 गो। क से लेके ह तक। भोजपुरी में तालाबी स हो गइल और मूलधानी स हो गइल और अड़ और छ, त्र और ज्ञ के अस्तित्व नइखे। लेकिन आधुनिक भोजपुरी में एकर प्रयोग होखेला। भोजपुरी में हमनी के प्रयोग नइखे। तो यही से व्यंजन क गो हो जाला भोजपुरी में? 32 गो हो जाला और स्वर क गो हो जाला? 12 गो हो जाला। अन और अह का हो गइल? विसर्ग हो गइल। तो हैया हमनी के अब आवल क्वेश्चन पे। हमनी के क्वेश्चन का पूछले बा तो एमे से कौन व्यंजन ह। तो एमे अ, आ, ई सब हो गइल स्वर हो गइल और द जौन हटे व्यंजन ह। तो हमनी के 42 नंबर के क्वेश्चन के आंसर हो जाई द, बी। 43 नंबर क्वेश्चन बा कि एह में से सार्थक शब्द ह। सार्थक शब्द मतलब होला कि जौना के कोनो अर्थ होखे। ऑप्शन देले बाटे कर तर, सर्क सर्ख, गर्ष भर्ख और महल। तो कर तर, सर्क खर्ख और गर्ख महर्ख ई सब के मतलब कोनो ना होला। लेकिन महल के मतलब होला कि हाँ एगो आलीशान घर के महल कहल जाला। ठीक बा। बड़ा घर के महल कहल जाला। तो एकर अर्थ बाटे। ठीक बा। कर तर सरखर फरखर के अर्थ नइखे। तो हमनी के एकर आंसर का हो जाई डी।
वैसे ही 44 नंबर क्वेश्चन बा कि ए में से कौन निरर्थक शब्द ह। ऑप्शन बा शहर, नगर, चरतर और गांव। निरर्थक शब्द ओकरा कहल जाला जौना के अर्थ ना होखेला। तो शहर के अर्थ होखेला, नगर के भी अर्थ होखेला, गांव के भी अर्थ होखेला, लेकिन चर तर के कोनो अर्थ ना होला। तो हमने के एकर ऑप्शन सी सही हो जाई। ठीक बा, ऑप्शन सी आंसर हो जाई। 44 के कौन हो जाई? ऑप्शन सी आंसर। क्वेश्चन नंबर 45 बा कि उल्लास के संधि विच्छेद होखी। ऑप्शन ए उ प्लस लास, उत प्लस लास, उल प्लस लास, उल्ला प्लस स। उत प्लस लास हुई। कौन हुई? उत प्लस लास हुई। तो ऑप्शन नंबर बी सही हुई। 45 के बी। 46 नंबर क्वेश्चन बा कि दू प्लस शासन में कौन संधि बा? स्वर संधि बा, व्यंजन संधि बा कि विसर्ग संधि बा? तो संधि का होला? जोड़ यानी योग। शब्द के का करेला? ई जोड़ेला। एकर 3 गो प्रकार होला। एजा जिसे लिखल बा स्वर, व्यंजन, विसर्ग। स्वर संधि का होला? स्वर के मेल से होखे वाला परिवर्तन ओका कहल जाला स्वर संधि। हिमालय के का संधि विच्छेद हुई? हिम प्लस आलय, हिमालय। तो म में का छुपल बा? अ छुपल बा। आ दे आ बा, हई जुड़ी आ हई जुड़ी। ठीक बा। तो हेमे अ छुपल बा, आ जे आ छुपल बा। अ का हटे? अ हटे स्वर, आ का ह? स्वर हटे। तो अ आ जोड़ी तो बड़हन चीज बनाई, माने जुड़ेला कनहु नु तो का होला? ओकरा से थोड़ा बड़ बनाए के कोशिश करेला। ठीक बा। तो आ जोड़ी तो आ बनाई, तो ई हो गइल हमनी के हिमालय। तो ए जे परिवर्तन होता, जब दोनों शब्द के स्वर मिलता तब जाके एगो शब्द बनावता हिमालय। तो एजा एगो परिवर्तन होता। तो व्यंजन संधि में का होला? व्यंजन चाहे स्वर के मिले से विकार जौन उत्पन्न होला यानी परिवर्तन जौन उत्पन्न होला उ हो जाला व्यंजन संधि। जैसे हम लिखे जे जगत आधा तबाई। ठीक बा। आ प्लस ईश। तो ई त का बा? आधावा बाटे। तो त आधावा बा त माने एकरा में अ छुपल नइखे, हलंत लागल बा। त का हो गइल? व्यंजन हो गइल। आ ई का हो गइल? स्वर हो गइल। तो ई दोनों जब मिली त का हुई? परिवर्तन हुई। आ मिल के का बनाई? जगदीश बनाई। तो ई दोनों मिल के का बनैलस? जगदीश बनैलस। तो एजा परिवर्तन काथी से भइल? स्वर आ व्यंजन के मिलला से परिवर्तन हो गइल। तो ई होखेला व्यंजन संधि। विसर्ग संधि का होखेला? विसर्ग के संगे स्वर चाहे व्यंजन जब मिल जाला आ परिवर्तन करेला यानी विकार उत्पन्न करेला तो ओकरा के कहल जाला विसर्ग संधि। ओकरा के पहचाने के सबसे आसान तरीका बा कि तो ओकरा में अनुस्वार लगा रही आ ना तो विसर्ग लगा रहेला। ठीक बा। विसर्ग संधि के पहचाने के सबसे आसान नियम बा। तो जैसे हमें बाटे दू आ प्लस शासन। तो दू में का बा? विसर्ग बाटे। आ सा में स बाटे है। तो स बाटे जवा ई हटे व्यंजन। तो विसर्ग आ प्लस व्यंजन मिलके दुशासन बनावता। तो ई हो जाए हमने के विसर्ग संधि। ठीक बा। तो समझ में आ गइल नु कि स्वर्ग संधि का होला, व्यंजन संधि का होला, विसर्ग संधि का होला। हम एक्सप्लेन ऐसे करत तनी कि जरूरी नहीं है कि ये क्वेश्चन एग्जाम में पूछी, हो सकेला कुछ बदल के पूछ देवे। ऐसे हम समझावत चलत तनी। बतैले बनी नु कि स्वर संधि स्वर स्वर के मिलला से होखेला। जैसे हम उदाहरण खातिर बतैनी हिमालय। आ व्यंजन संधि व्यंजन चाहे स्वर के मिले से परिवर्तन जौन होखेला ओकरा से बनेला। जैसे उदाहरण बतैनी जगत। तो त में हलंत रहे आ प्लस ई से। तो त रहे व्यंजन आ ई रहे स्वर। तो मिलला से का होखेला? विकार उत्पन्न भइला आ यानी माने कि परिवर्तन भइला। तो जगदीश बनल है। विसर्ग में बतैबे कहीं अनुस्वार चाहे विसर्ग रही आ उ जुड़ी उ शब्द बनाई, ओकरा में अनुस्वार चाहे विसर्ग छुपल रहेला। ठीक बा। तो एजा हमनी के का छुपल बा? ए क्वेश्चन में हमनी के दू आ प्लस शासन में का छुपल बा? विसर्ग छुपल बा। तो ये हमनी के कौन संधि हो जाई? विसर्ग संधि। तो ऑप्शन नंबर सी एकर आंसर हो गइल। क्वेश्चन नंबर 47 बा कि सोन नदी कौन लिंग ह? सोन नदी कौन लिंग ह? तो हम बतैबे कइनी है कि लिंग दू प्रकार के होला, स्त्रीलिंग आ पुल्लिंग। ऑप्शन देले बा पुल्लिंग, स्त्रीलिंग दुनो कौनो ना। तो सोन नदी जौन हटे उ हटे पुल्लिंग ह। ठीक बा। सोन नदी का ह? पुल्लिंग ह। 48 बा गंगा नदी कौन लिंग ह? पुल्लिंग ह, स्त्रीलिंग ह, दुनो ह, कौनो ना ह। तो गंगा नदी जौन ह उ हटे स्त्रीलिंग। 50 नंबर क्वेश्चन बा जेकर अंत ना होखेला ओकरा का कहल जाला? अ मतलब नहीं आ जन्म मतलब जनमल यानी जेकर जन्म नइखे भइल। अ मतलब नहीं आ सह मतलब बर्दाश्त होखे वाला। ठीक बा। अ मतलब नहीं आ दृश्य मतलब दिखाई देवे वाला।
तो माने जौन ना दिखाई देवे ओकरा कहल जाला अदृश्य, जौन ना बर्दाश्त होखे ओकरा कहल जाला असह्य, जौन ना के ना जन्म भइल होखे ओकरा कहल जाला अजन्मा। लेकिन हमने के क्वेश्चन पूछता कि जेकर अंत ना होखेला, तो जेकर अंत ना होखेला ऑप्शन ए अनंत। क्वेश्चन नंबर 50 बा कि खून के पर्यायवाची शब्द ह। खून के पर्यायवाची शब्द ह। ऑप्शन ए बा जल, ऑप्शन बी बा लहू, ऑप्शन सी बा हवा, ऑप्शन डी बा भोजन। ऑप्शन ए बा जल, तो जल तो पानी के कहल जाला, खून के कहल जाला लहू। सुनले नहीं कबो कबो झगड़ा होला तो केहू कहेला कि मारम की लहू लुहान हो जीबो, क्या कहला मारम की लहू लुहान हो जीबे। तो लहू लुहान हो जीबे माने खून से रंगा जीबे, तो लहू का कहल जाला खून के कहल जाला। तो ये हो गई लहू, फिल्मों बाटे लहू के दो रंग, तो खून के पर्यायवाची का हो गई लहू, ऑप्शन बी। ठीक बा। 51 नंबर क्वेश्चन बा कि मोटकी के विपरीतार्थक शब्द ह। विपरीतार्थक शब्द मने होला उल्टा। विपरीतार्थक शब्द मने का होला उल्टा। तो मोटकी के का होई करियकी, गोरकी, पतरकी, लमकी। तो मोटकी के उल्टा का होई पतरकी होई। तो ऑप्शन नंबर सी। क्वेश्चन नंबर 52 बा उजरकी गैया चल रहली ह में विशेषण ह। तो विशेषण हम बतैनी है का होला विशेषता बतावेला, का करेला विशेषता बतावेला। तो ऑप्शन देले बा उजरकी गैया चर रहली ह। मान के चलो कोनो फील्ड में गाय चरत है आए, तो जा बहुत सारा गाय बड़ी सन। तो केहू पूछलस कि हमारे गैया के देखल ह, तो कहे कि हाँ उजरकी गैया चर रहली ह। आए उजरकी गैया चरत रहे, तो उजरकी गैया, तो वो गैया में हम कैसे चिन्हनी है कि इनकर गैया कैसा रहे उजरकी रहे, ये विशेषता रहे, ओकर पहचान रहे, विशेषता रहे ओकर। ठीक बा। तो जौन संज्ञा के विशेषता बतावता वो गइल विशेषण। ठीक बा। तो गैया के जौन विशेषता बतैलस वो गइल विशेषण, तो एकर ऑप्शन ए हो गइल सही उजरकी। क्वेश्चन बा कि ललका बैलवा जा रहल में संज्ञा ह। ध्यान दो ये लिखल बा संज्ञा ह। तो संज्ञा कोनो व्यक्ति, वस्तु, जानवर इ सब के नाम के कहल जाला संज्ञा। ठीक बा। तो ललका हो गइल, ललका तो अभी हमनी के पढ़नी है कि विशेषण होखेला। बैलवा हो गइल इ हटे हमनी के संज्ञा। हो जाई ऑप्शन नंबर बी बैलवा। बैलवा का संज्ञा हो। ठीक बा। ललका तो हो गइल हमनी के विशेषण, आ जा रहल हो गइल क्रिया हो। 54 नंबर क्वेश्चन का बा कि सुखलाही लड़की दौड़ रहली ह में क्रिया ह। क्रिया माने का होला कोनो काम भइल, कोनो काम कइल। ठीक बा। तो सुखलाही लड़की का कर रहली ह दौड़ रहली ह। तो ऑप्शन देले बा सुखलाही लड़की दौड़ रहली ह। तो सुखलाही माने तो पतरकी। ठीक बा। लड़की, तो लड़की तो कोनो काम ना ह। पातर माने बात तो विशेषता हो गइल कि पतरकी लड़की बिया। हैं दौड़ रहली ह, दौड़ रहली ह, तो माने दौड़ ताड़ी का कहते दौड़ ताड़ी। तो इहे जौन दौड़ ताड़ी नु इ हो गइल उनकर क्रिया, इ हो गइल उनकर काम। ऑप्शन नंबर सी सही हो गइल।